संगवारी हो, स्वागत हे मोर नवा ब्लॉग में। मैं ब्लॉग के स्टार्ट करत हूँ 9:30 बजे करेक्ट, एकदम 9:30 हो हे। अउ आज के मौसम कुछ इस प्रकार हे, ना घाम हे, ना पानी भी नहीं गिरत हे। ये दे, बाड़ी तरफ आहूँ। अउ संगवारी हो, आज हरे पोला, त आप सब झन ला पोला के बहुत बहुत बधाई। अउ कोन कोन तीजा मनाए बर जात हे, आवत हे, एला आप मन कमेंट में बताना। अरे रुक तो, मोला भी आन दे। तू तीजा में जाबे रे? नो जास? काबर? पेपर। जा पूजो, एका काम की। तावा में पूजो, तावा में। संगवारी हो, ए जगह ना ओमन ह ना जो बैला के चक्का रथे ना, ओकर अंदर में गोटी मन ला ओ डालत हेबे श्रेया अउ बाबू ह। अउ बाबू ल पता चलिस हे कि मैं वीडियो बनात हों करके, त ओहा ना गोटी फेंक के मारत रहिस हे। ए जगह दादी ह ओमे लकड़ी में डालत हे। संगवारी हो, ए जो बैला हे, ओ श्रेया घर के हरे। हमर घर आके बनात रहिस हे दादी ह, हमर ला तो पहले से पापा बना चुके रहिस हेबे, त ओकर ला बनावत हेबे। त श्रेया ओकरे सेती रुके हे घर में हमर। जान भूल ना दे दूंगा। बोला। घुद, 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 घुद। का बनात हस दादी? कटवा रे। यहाँ बनत कटवा भी। कैंची में काट नहीं लिया। अब मैं कहाँ पर थे? तो तीजा माने बर जाबे हो? रहा ले लो, देख ले लो। देखत तो हस। कोई नहीं जात है, भीड़ ढेर लागत। देखो, पूरा आटा जैसे हो गए है। जा भून ले। ये देखो, एकर मम्मी है, देखो, नहीं जाना। मम्मी। त संगवारी हो। सूजी हे, गरम होथे कटवा बर। तेला जी पीटर दीदी ह गरम करत हे। हमन अभी 2 दिन से लोहरसिंग गे रहेन देवता काम में। संगवारी हो, हमन 2 दिन ले लोहरसिंग गे रहेन देवता काम में। त काली आहन सांझ के। जैसे? हाँ, मजा आइस बहुत, बहुत, बहुत। बहुत मजा आइस हे। वहाँ ज्यादा अच्छा, तीजा जाबे त नहीं जास? जाहूँ। तीजा जाबे? कौन गाँव? कुंडलपुर। ते जाबे? नहीं जास ते। लेगबे का मोला? हाँ, चल। फंटू झिन धर दे। तुमन तीजा नहीं जाए? मंटू नहीं जाए। मंटू राखी बराबर। संगवारी हो, ए जगह सबसे लास्ट में बनात हे ठेठरी। काबर कि ए वाले पोला तिहार में ना ठेठरी बनाना जरूरी रथे। संगवारी हो, सिर्फ मैं तले के काम बस करत हूँ, इमन बनात जात रहिसे बस। और मैं जब ठेठरी ला बनात हूँ ना, तो ओमे अउ का का डिजाइन डाल देथों, लेकिन ए जगह ना दादी ह बनात रहिसे। संगवारी हो, हम पूरा बन के रेडी हो गे रहिसे। तले बस के देरी रहिसे, त मैं तलत रहेंव। हमर यहाँ बन रहिसे चौसेला अउ कटवा अउ ठेठरी, बस ज़्यादा कुछ नहीं। एमे नमकीन अउ मीठा रहिसे कटवा में। अउ कुछ बनाबो करके सोचे रहे हन संगवारी हो, त मोर बहन आही सबसे बड़े दीदी, त बनाबो करके सोचेन, फिर ना ओ नइ आथे त नइ बनाथन। अभी बजत हे 4:15 अउ पानी एकदम जोर से गिरत हे। एदे देख सकथो आप मन हा, थोड़ा थोड़ा आत हे ए तरफ भी। संगवारी हो, हमन यहाँ आए हैं, श्रेया हा, एदे मिलो श्रेया से, उठना। ए हा कटवा खा, कटवा बने हे, नमकीन अउ मीठा, अउ का हे? देखना, का बोलबे? जय जोहार संगवारी हो। उठ क्या? लो। हाँ ना। जय जोहार संगवारी हो। हाँ। हमन आज चटनी बने। चटनी। हट ना, लुगा मन पूरा इधर देख रे। ठेठरी बने हे। अउ आप मन के घर में का बने हे, एला आप मन कमेंट में बता। अउ ए तरफ फाल लगात हे एक झन हा। अब एक जगह दो झन, एक झन डोकरी। एक झन डोकरी ना, एक एक झन डोकरी दाई छोटी हरे। एक झन डोकरा बबा। संगवारी हो, एकदम जोरदार पानी गिरत हे हमर गांव में। न बाबू, कब से गिरत रे? कल तो हमन गाँव गे रहेन। कल गे हो? हाँ। एमन तीनों झन गाँव गे रहिस हे। कौन कौन हो? तीन झन नोनी गाँव गे हे। एक झन 4:30 हो गए संगवारी हो रे। नहीं दिखत होही ओमे शायद। हरे, साड़ी वाला हरे। मैं ओला दिखात हों फोटो ला। संगवारी हो, ए हरे बाबू, गांधी बाबा असन दिखत हे। ए हरे नेहा अउ ए हरे मोर सबसे बड़े दीदी। त संगवारी हो, शाम को हमन हा, मतलब, दिया जलाए के टाइम हो गइस हे, त आयुषी भी आए रहिस उतना टाइम, त ओला घंटी बजाए के बहुत शौक रथे, त ओ घंटी बजात रहिस हे, त मैं वीडियो बनाए के चालू कर देंव। अउ बाबू ना मोला वीडियो बनाए ल नहीं दे, अच्छा से बंद कर देथे पूरा।